संगवारी, हमन आए हन महुदा के मुक्ति धाम। तो देखो यहाँ के नज़ारा कितना प्यारा है संगवारी हो। तो चलावा आप मन ला मैं दिखाहूँ पूरा अंतिम तक मोर मिनी ब्लॉग में बने रहो संगवारी हो। इतना मस्त है, देख सकते हो। बाबू तो के बार हो गया आवत? मोला ये दूसरिया बार हरे। मोला तीन बार हो गए, तीन बार आवत। मतलब बड़े पापा सन एक घांव आ रहे हैं। ए दे संगवारी हो, ए डहारे दे हे दे, सब एवे वगैरह करथे, तिली में करथे दे, अउ ओ डहारे पता है भैरव माता रानी। यहाँ तो इतनी मिट्टी है माता, इतनी मिट्टी है। फिर उनको जा जी। तो संगवारी हो, ओला मूर्ति देख सकता हो, वो नया बना था भी, वो दे। इस टाइप में यहाँ नज़ारा है थे मुक्ति धाम के। हाँ, नहीं किया। पापा। त संगवारी हो, एला बने हुए पूरा 15 साल हो गए हे भाई। 15 साल हो गए संगवारी, पर 10 साल असन हो चमके। हाँ, 10 साल असन चमके हे। हरे संगवारी हो, पताल भैरवी हो दे माता रानी के मंदिर। और यहाँ ये बहुत फेमस है संगवारी हो, यहाँ मंदिर है। मम्मी, हाँ। एक घूमे थी आ रहे हैं तो दोस्त, वो वाला शेर ला में है ना, अपन बच्चा का हाथ में। सुंदर दिखा जान, देखो। भाई, हांदे चला भाई रे। चिल्ला लग रही है। भूत आया लगा तो दिमाग ले बोला रहा था ना, ठीक है, माथा में लगा था। सारे यहाँ नजारा देख सकते हैं, प्यारा है मौसम। तो संगवारी हो, ये मन आयुर्वेदिक में पानी वगैरह भरा है दे। और जैसे कि वहाँ पुल दिखा, देख सकते हो दे, वहाँ से आथे पानी हो दे। अभी मतलब ये बरसाते में कुछ ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो, यहाँ के नज़ारा वो एकदम मस्त। काबर सब पेड़ वगैरह है ना, तो हरियाली हो जाथे। अनी दे सोपत एकदम प्यारा लगत ना ये दे। बहुत अच्छा लगत है। एकदम मस्त मस्त संगवारी हो, सोपत दे, दे बादाम पेड़ का बाबू दे है दे। देखो जरा, हाँ, बढ़िया है बादाम पेड़। बादाम पेड़ दे, बोहार भाजी के पेड़ का दिखत ना। एकदम मस्त लगा संगवारी हो, मतलब ये ना ए टू जेड आज अच्छा अच्छा फूल पेड़ पाबे दे, पौधा वगैरह। मम्मी, वो नारियल पेड़ में का लिखा है? कहाँ? वो दे। सब जैसे कि हमर मन के साथ घूमे ला आथे ना, हाँ। ते मन सब अपन अपन नाम लिख के जाथे बाबू, देख सकते हो वहाँ कितना। तो काबर लिखथे मम्मी? पता नहीं। बहुत मोटा है वो पेड़ है, बहुत मोटा है। हाँ, तो संगवारी हो, देखो ये फूल कितना सुंदर दिखा दे। मोंगरा करे है मिस को। है नहीं, रुक, रुक। तो संगवारी हो, ब्लॉग में नहीं आऊँ खातिर दे दे फूल तो। तो ए दे संगवारी हो, ए दे मोर फूल दिस हे, ए देख सकत हो, ए दे। ये फूल बहुत प्यारा लगथे कि मैं बोले हूँ ना, और वो मेरे एक ठन अउ फूल है, वो दे। और ये वाला फूल ला के दिस मोला। और पता हो ना, शर्माथे संगवारी हो, ब्लॉग में नहीं आऊँ कि तो ना, तो चुपचाप चोरी छुपे में ओकर ब्लॉग बनाओ, वहाँ चल दे, देख सकत हो, हाथ रिंगत वहाँ दे। हाँ।